ये बाबा, कैसे कचरा? कहूँ भागे उड़े तैयारी हे का? अतेक उत्ता धुर्रा सामान पैक करत हस। तहूँ न जी, बिहनिया बिहनिया ले ठट्ठा करे बर चालू हो जाथस। अरे, तोला सुरता नहीं हे का जी? बताए तो रहे हूँ काली कि ये दारी रक्षाबंधन में मैं अपन मायके जाहूँ कहिके। अच्छा। त जी, अउ वैसे भी जी, दू चार दिन ले ना मोला मोर भाई के गजब सुरता आवत हे। अरे, सुरता आथे त फोन में बात कर ले। अच्छा, फोन में बात कर लेव, फेर मैं मइके नहीं जा सकूं। मैं ऐसे कथों जी, जेन घर में मैं जनम ले हूँ, वो घर का मोर लिए पराया होगे का? मोर भाई के घर मोर घर हरे। पराया नो हे कचरा, लेकिन सुन, जब तक तोर माँ बाबूजी जियत रहिसे ना, तोर मायके जाना बढ़िया रहिस। अब माँ बाबूजी के जाए के बाद एक घेरी बेरी तोर मायके जाना मोला अच्छा नहीं लगे। ऐसे बात नहीं हे जी, जेन घर में मैं ह जनम ले हूँ, मोर भाई सन में मैं भौंरा, बाटी, गिल्ली डंडा सब खेले हूँ। वो घर मोर लिए घर नहीं, मोर लिए भगवान के समान हे वो घर ह। अउ देख जी, मैं तुमला बता देत हूँ, ये दारी राखी में मैं जात हूँ ना, तो दू चार दिन मैं मइके में रही के आहूँ। हाँ। ले जाए बर चल दे भाई, मगर चार दिन गिनत झन रहिबे। तोर बिना घर मोला भारी दुच्छा दुच्छा लागथे। अच्छा, घर में रहूं त लड़त रहथस, हैं? टाइम नहीं देवस। अउ जावत हूँ त बड़ा झन जा, झन जा कहाथे, मया दिखावत हे। चल, चिंता झन कर जी, मैं जल्दी आ जाहूँ। अब मैं जल्दी जल्दी सामान ला पैक करके जावत हूँ, अउ तहूँ ड्यूटी चल दे, अउ जावत जावत मोला छोड़ दू, ठीक हे? हाँ। हाँ। पापा, पैसा दे गा। काय करबे पैसा ला गा? अरे, आज राखी हे ना गा। त राखी हे त राखी के बेर नहीं देबो गा? नहीं, नहीं, अभी दे पैसा। मोर दोस्त मन के सामने में तो हर बार बेइज्जती करवाथस भाई, अभी दे। बड़ा मुश्किल हे गा तोरो। ए ले धर। 500? अतना म का होही गा? मोला अउ दे। वो भावना राखी नहीं बांधत रहिस, मोला 1000 दे, 1000 दे कहिके मोला का चार दे रहिस वो। अउ दे मोला। पापा, मोर बर नया वाला फ्रॉक चाहिए गा। नया वाला फ्रॉक? अभी तो सिलवाए रहेन बेटी। ए, अच्छा नहीं हे गा, टेलर बिगाड़ दिस हे। वो का कहिथे ना, नया वाला वन पीस वाले हे नहीं, वइसने मोर संगवारी मन भी पहिनत, पापा दिला दे न गा। अच्छा। अउ ये ना 500 रुपया दे रहिस पापा, वो दारी राखी में 1000 देबे टूरा, तब्बेच मैं राखी बांधू, नहीं तो नहीं बांधू, मैं बता दे रहिथों। मत बांध, मोला का, मोरे पैसा बची। अउ दे गा ते पैसा दे गा, अभी लड़त हो, अउ दे। मेरी बेजे बची। अरे सुनो, लड़ा मत भाई, तिहार के दिन लड़ाई झगड़ा मत करो। ए ले धर तहूँ पैसा। ए ले। अउ नोनी तहूँ ले, जाके तोर वन पीस ले लेबे। अब तो खुश हे ना? एक नंबर हे, खुश, ये दे। अरे दीदी, तैं अचानक? हाँ भौजी, तोला अउ भैया ला देखे के मन करिस हे, त मैं सोचेंव एसो राखी में मैं मइके चल देथों कहिके। बने करेंव ना? अच्छा। अब आ गे हस त आ अंदर। हाँ। आ दीदी, आ, बइठ, बइठ। कतेक बेर के निकले रहे हो दीदी? मैं ह ना, अब बिहनिया के निकले रहे हूँ और 1-1.5 घंटा हो गे। अउ तैं तो जानत हस भौजी, बस ह टाइम टाइम में मिले नहीं, अउ राखी के समय तो बस ह बिक्कट भीड़ चलथे। अउ तेकर ले ना, हमर घर भावना के ओकर पापा ह भेजत नहीं रहिस मोला, झन जा, झन जा कहिके। तभो ले मैं केहेंव, जिद करके केहेंव हो, मोला भाई भौजी के बिक्कट सुरता आथे, अइसे कहिके आए हूँ भौजी। मैं कहत रहे हूँ, पानी पियातेस का? हाँ, लावत हूँ। हाँ। भौजी, हाँ? भाई ह नहीं दिखत हे? भाई ह काम में गे हे, आज इतवार थोरी हरे जेम घर में रही। यहाँ महंगाई के जमाना में काम में नहीं जाही त घर के गुजारा कैसे चलही? सरकारी नौकरी थोरी हरे दीदी, तेमे हर तिहार में छुट्टी देवत रही। देख दीदी, तोर दाई ददा मन हा जियत रहिस हे, त तुंहर भाई बहिनी मन सन बइठ के फालतू गोठ ला गोठियावत रहिस हे, टाइम पास करत रहिस हे। अउ हमर मन कर फालतू बात गोठियाए के, टाइम पास करे के समय नइ हे। काबर एके झन से घर के गुजारा नइ चले कमई से। महूं हा लइका मन ला डांस सिखोए बर जाथंव, घर ला तो मुही ला चलाना हे, हैं? अउ एक बात कहत हंव दीदी, बुरा झन मानबे, ते कभी भी आथस ना त फोन कर ले कर भई, अउ तोर भैया ल ना करके मोला कर ले कर। काबर घर के काम बूता अउ तोर सेवा सत्कार तो मुहिच ला करना हे, तोर भाई ला थोरी करना हे। कोई बात नहीं भौजी, भाई ड्यूटी गे हे त मैं सांझ किन मिल लूहूं। अउ वैसे भी ये रक्षाबंधन में आ हों ना, त दू चार दिन रुक के जाहूं। का? दू चार दिन रह जाबे? काबर भौजी, मैं अपन मइके में दू चार दिन नहीं रह सकों का? मोरो भी त मइके हरे हा। ले ठीक हे, बइठ, मेंहा चाय नाश्ता लानत हंव तोर बर। ठीक हे भौजी। शारदा, अरे कचरा बहिनी, तैं इहाँ कइसे? राखी बांधे ला आए हंव भाई। अच्छा, अच्छा। पाँव परत हंव। हाँ, नहीं लगे पाँव पड़े बर। हमन बहिनी मन से पाँव नहीं पड़वान। शारदा कहाँ हे? भौजी तो चाय बनात हे किचन में। मैं एक कन मिल के आत हंव ना। हाँ भाई, हाँ। ठीक हे, ठीक हे। वाह, का बात हे, मोर बर चाय बनत हे। अरे भाई, तैं कतका बेरा हस? ए दे, अभी आतेच हंव। अच्छा। अब का हे ना, मंझनिया तोर सुते के बेरा होथे, हाँ। आराम करे के। हाँ, हाँ। अब मैं बोले हंव, एक अर्जेंट काम हे, जल्दी जाहूं, राखी बंधवा लूहूं कहिके। एकरे सेती जल्दी आगे बहिनी। अरे, लइका मन बर मिठाई ला हों, तेला तो भौजी ला देच ला भुला गे हों। का खाके सुते के बेरा भाई, बिना बताए ओदे आहे हमर ननंद ह मुंह उठा के। आराम करहूं कहिके सोचे रहे हंव, लेकिन ओकर सेवा सत्कार में लगे हंव। ए, बुराई का हे? सेवा सत्कार करना तो अच्छा बात हे। तैं नहीं जानस भाई, इकर मन के आदत ला हमर सास ससुर ह बिगाड़ दे हे। अपन मन तो मर के सरग चल दिस, अउ मोर बर बोझा छोड़ के गे हे इकर सेवा करे बर। नौकरानीन बने हंव। तैं काम कर भाई, जल्दी चल, राखी बांध दे मोला, अर्जेंट काम से मोला जाना हे। तैं 2 मिनट रुक जा भाई, ओ महारानी आहे तेला चाय देवन दे, नहीं तो ओकरे बर मोला फुला लिही। ठीक है। नहीं, मैं तो गई थी ना। अच्छा, अच्छा, एक मिनट, एक मिनट। अंकल! हाँ? आपकी दीदी आई है, कचरा दीदी। अरे, दीदी आई है? हाँ। दीदी, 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 अरे, दीदी आ रही है ना? कहाँ चल गई? वो तो नहीं है, वो तो नहीं है। शारदा, कचरा दीदी आ रही है ना? हव, आए तो रहिस हे। तो कहाँ चले गए? मोला का पता? तैं कुछ बोलेच का दीदी ला? मोला का गरज परे, मैं काहे बोलहूँ? शारदा, तैं दीदी ल जरूर कुछ बोले होबे। तोर बात मोला जरा सा भी भरोसा नहीं है। तोला एक बात बोलों बहिनी, मैं हर साल राखी बंधाए बर इहाँ काबर आथंव, तोला पता है? हाँ, तैं मोला बड़ मया करथस, तेकर सेती। नहीं, अइसन बात नहीं बहिनी। काबर कि तोर मइके आना जाना तोर बहू ल पसंद नहीं है। का है ना, जो एती के बात ला ओती करथस, चारी चुगली करथस, कोनो नीचा दिखाना, काकरो बुराई करना, ये बात ला तोर बहू पसंद नहीं करे। अउ एक बात बोलों, अगर तैं चाहत हस कि मैं हर साल राखी बंधवाए ल इहाँ आऊं, त ये चारी चुगली करना अउ एती के बात ला ओती बोलना, जहरीला शब्द बोलना बंद कर दे। तैं औरत होके औरत के दर्द नहीं समझ सकेस। आज मोला एक बात के वचन दे, जतका मया ते अपन मायके वाला करथस ना, ओतके मया तोला ससुराल वाला करे लगही। तब तो ते हा मायके आ जा सकत हस, वरना आज के बाद मायके के दरवाजा तोर बर हमेशा बर बंद, और महूं नहीं आंव आज के बाद। तैं सही कहत हस भाई, शायद मैं गलती करे हंव, तेकर माफी मोला भगवान भी नहीं करही। अरे भगवान से बाद में माफी मांगबे, जेकर दिल दुखायस ना, ओकर से पहली माफी मांग। माँ। हाँ बेटा। माँ, ते ममा घर ले कैसे जल्दी आ गेस माँ? वो का है ना बेटा, तोर ममा अउ मामी मन हा अपन ऑफिस के डहान ले वो का ट्रिप में गिस हवे, त जल्दी आ गेंव बेटी। अच्छा, ले तो सफर में थक गे होबे माँ, ते हा कपड़ा उपड़ा चेंज कर ले, फ्रेश हो जा, ओकर बाद फिर आप मन के आशीर्वाद से ही मैं भाई ले राखी बांधहूँ, अभी तक बांधे भी नहीं हों। तहूँ राखी नहीं बांधे हस? नहीं बांधे हों माँ। ले चल ठीक है, ठीक, मैं कपड़ा उपड़ा बदलत हूँ। हाँ। हाँ। अरे कचरा, तैं तो दू चार दिन रह के अवइया रहे ना। बस बस, समझ गया। ले, एदे ला दे हंव मिठाई, लइका मन घलो राखी नहीं बांधे। ठीक है जी। ले बेटी। बने बांध टाइट। बने बांधत हूँ। खवाए भी नहीं। का दूं? पैसा दे, पैसा। राखी बांधे तेकर पैसा नहीं देबे का? जुटही नहीं तो हमेशा पैसा। जुटही नहीं तो कहत हस। ठीक है। दीदी। भाई। राखी बांधे बर मोर पास गे रहे ना दीदी, त फिर कैसे आ गेस अपन मइके ले? मइके, मइके मतलब माँ के घर। जब माँ बाप जियत रहे भाई, त मोर बेटी आहे कहिके रंग रंग के मोला बना के खवाए, मोर बेटी ये खाही, मोर बेटी वो खाही। लेकिन माँ बाप के जाए के बाद भौजी ला लगथे कि ननद आहे, कोन जन का रंग रंग के खाही। मैं तोला पूछथों भाई, जेन महतारी ह तोला अउ मोला एके कोख ले जनम दे हे, लेकिन बेटी मन बर वो मइके ह काबर पराया हो जाथे भाई, काबर पराया हो जाथे? चुप कचरा, चुप। भाई आ गे ना, अब खुशी खुशी राखी बांध। हो जी। दीदी। भौजी। भौजी, मोला बिक्कट अच्छा लगिस। आ ना भौजी, आ, बैठ ना भौजी। मोला माफ कर देबे दीदी, एक औरत होके औरत के दर्द ला नहीं समझ सके हूँ। मायके के छूटना का होथे एक बेटी के लिए, तेला आज मोला एहसास होइस हे। मोर भाई ह आज मोर आँखी ला खोल दिस हे। ले बहिनी, माफ कर दे ना वो, तोरे भौजी ताय। सही कहत हस भाई, मोरे भौजी ताय। अउ माँ बाप के जाए के बाद भौजी ह त महतारी के फर्ज ला निभाथे। कैसे भौजी? हाँ। अब महू ला माफ कर दे भौजी। चलो, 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 अपन अपन इमोशनल ड्रामा ला खतम करो। एकदम जोर से भूख लागत हे माँ, अपन अपन भाई राखी बांधो ना। बांचे हे वो। बहिनी, ते मोला जल्दी राखी बांध दे, मोला जल्दी जाना हे। ले ठीक हे भाई, तुमन राखी बंधाव। मोरो बहिनी आ जाय रहतिस ना, त संघरा बंधाय रहतेन। भैया। ले, तोरो बहिनी आ गे। बने बेरा में आहों तइसे लगथे, सबो परिवार एके जगह सकला हे। आ बहिनी, आ। चलो, बने से स्माइल करहू ना, फैमिली फोटो लेवत हों। हाँ, हाँ। हैप्पी रक्षाबंधन। भाई बहिन के पवित्र रिश्ता के तिहार रक्षाबंधन के आप जम्मो भाई बहिनी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ संगवारी हो, आप मन से एक निवेदन करना चाहबोन कि हमर मन के अइसने मजेदार, धमाकेदार कॉमेडी वीडियो संगे संग पारिवारिक वीडियो अउ शॉर्ट फिल्म देखे बर हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू अउ सबो झन घंटी के बटन ला जरूर दबाहू। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।